भाई आज रोसे तू करूनो रंजे कौन रोसई तो करी कह पूरी कर देबा पूरी सा अंडा तरकारी चलो बजा वाला अरे बंद कर मु जा गाउची बजा हे मथारे दे पाट ओढ़णी आसी बुझे पे साजी मोराणी राती है जीव दिन तू पर मोरा पुने जन तू पर मोरा पुने जन